भर जावा के रे बाबू कपार फाड़ दलो ओ कपार फाड़ चलो बाबू हम दवाई करबो रे नटिया आओ ना रे जमीन ना लिखोबे का रे आओ आओ मार पतो ये मार होवे सारवा हमरा के मार के कपार पर लगे ए चुपी होने पलिए से माथा फोड़वा के बैठल बानी रे सिंगड़ी रे आओ ना रे भड़ुआ के भेज भड़ुआ के जमीन लिखवाता हूं भेज जमीन लिख मेरा रूम हॉस्पिटल लेके ओई तारी होका गर्दन कटिए होकर बाबू के कपार फोड़ लखबे हम हॉस्पिटल लेके ओई तारी रउआ जाई हम अकेले ही देख लेम मारता ही सब चिनिया होती है खाली से गरी होता है ए छीनरो आवन के तो बेल पचका दू मारना भोसड़ी के बहुत चिल्लाईदा है रउआ होने बैठू हम अकेले देख ले में करा के आवा सब चिनिए आवा ना भोसरो एगो के बार त फरले भाई तोरो के बार फाड़ दे हम लो ये बार मार के पिटा तो फाड़ भोसरो हम मार तो ये मार सरू के गर्दन उड़ा दे हो सरवा के मार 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 ले रारू हो सरवा के मार आई सब गाय भरवा के मार अब बाप रे बतावा तो खाली वो जो पूछ ले लिया बाप के नाम पर जमीन की तोरा नाम पर जमीन हो वही पगा पोतवा के मार लात के गेंद से उड़ा देलक ह बात ठीक बा सौतिनिया त हमरा गाड़ू में न रहलक न तो ओकर तो बेल पचका देती तू सौतिनिया के तो हम बेल पचका देती हमरा कॉलेज ना राम राम भाग सरवा जेरा दूर बाल बोले बस जो हादुर बा गाले आल बारे तू काय समधी साहब रहुआ ऐसे बोलैता नहीं राम राम समधी साहब बोली ना तो का करी तो पेटी पे मार के और भतार के पीठ फाड़ देल बा अच्छा ठीक बा रहुआ काहे खिसियात नहीं हम जाइत बानी बारह सारवा उरे बोल रखा भाई ओसन समधी गार ना मारम सारवा के बाप रे बाप बताओ तो हई बहन चोट पर्दार से हमरा बौख बेटा से जमीन लिखावे के फेर में पड़ गेल बा अगर हम पतो होशियार न रही तो सारवा से हम पूरा जमीन लिखा लेत हमरा पतो के रहते हम पर्दार जमीन लिखा ली राम राम समधी साहब राम बताओ तो सारवा कुटुम के आदत बाटे आए हमरा घर में केस मुकदमा चलता हई सारवा हमरा दूरा पे आ गेल रउरा पर्दार सरहु त गरियाबे कैलख रउआ समधी सरहु गरियाउते बानी एक लोटा पानी ले ले आओ दूरा पर सारवा कुकुर आ गेल कहाँ रह गेले बाबू आओ ना आ गेली बाबू बाबू कौन है ये तोर बाबूजी हवन बाबू साफ सारवा चोर लेखा लौकइयो बाबू ए तोर ससुर जो गोड़ लागले ना बाबू हम जाई तरी हम लोटा चुरा ली बतावा त पहिले ई सारवा हमर दामाद बा ई सारवा हमरा गइदा चोर बा हकलोल बकलो बहान चोदवा ई अपने बा ए मेहरा रू केने बाड़ी कथिले चिल्लाई बाड़ी इधर दूरा पर चोर आ गेल बा के हड़िया बर्तन सब उका दे दिन में कहां से दूरा पर चोर चलत है हां तू जाके देख ना चोर आ ले के दूरा पर बाबू लगा बैठो ले के बाबू से बतुआई हम ना जान तू जो देखाई तरी बाक वो हमार बाबूजी है एहने आई हमारे बाबूजी नु है आय तोर बाबू ऐसा ने बाप मिलौ का रे तोरा साफ सारवा चोर लेखा लौकइयो ए बाक रौरे खानदान में चोर चाहिए हमरा खानदान में ना है जो पानी पिया दे यही पिया दियो बोला ना समधी सरहु हमर बेटी कहां बा हट सरवा हमर बेटी आ गेल अला बाबू पानी प्रणाम बाबू खुश रहो खाली पर्दारे का हगले का तू हे सरवा ससुर का ना हगले सरवा गाड़ी देत रहलक चला बाबू चला घरे चला ठीक बा चल
हाँ हाँ ले जा हम तो बुझते बड़ी सरवा आवले खाए एकरा ऐसा समझी कहा कोनो के बा महीना में सरवा 10 में तो हमरे घरे आवले ले जा बताओ साला हमरा ये समझ में न आवल महीना में 10 बेरी हमरा घरे का करे आवल जा हो साले आन हो तोरा न लौकले का साला देह पर बोरा लेखा उलिट गेल ह ए साला इतना जल्दी में कहाँ जाई करे रे बाबू हम ओकरा के देख के नु डेरा जाइता री जा हो साले उ गेल घर में तो तू भाग के चलेला बाहर भाग साला हम जाई तारी घर में कोई पतोया साला ने बांध के पूरा मोटरी झोटरी दे दी तो बाप रे बाप ई सारवा कहाँ से चला ली? तब पानी उनी पी लिया कि ना हाँ हाँ पी ले ली अच्छा कथी हो रे बाबू अब न देखो मुंह में आगे खींचे थे वो तेरे देखने सूत के बाबू हमरा लगे ई रात में तो बाबू एकरा के हटाओ बाबू हमरे घर में से भाग साला बौक ई तो ससुर रो बीड़ी पियई है आए बीड़ी पियई है ना बाबू ये अनारे में बउआले बाबू एकरा के बिलगाओ ने भाग साला जो घर में जो देख लो यार साहेब बड़ा रोगर नमूना दामाद बा बहुत पिंडो करले हाँ हाँ बुझाई तनी जैसन बाप वैसन बेटा तू कैसन बार सरहु समझी हाँ हाँ हमको बुझाई नहीं की रउआ कितना पानी में बारी चोर चुहार कहीं के एला कहले मुखिया जी मोटरसाइकिल किन लू अब ले गिरल नु रहलिए पुरानका साइकिल से खाली घूमे ला कहलिए हाँ हाँ रे सारावा तो जूजी हम पूरी गांव में नहीं करवावे के रे सारावा चल चलो चलो मुखिया जी लेट हो गेल जल्दी चलो हाँ सर चढ़ा दे तो पर्दा से मुँहते बा मुझे जेल बारी फैसला करे कि हमरा मुँह आवे प्रणाम हाँ प्रणाम मुखिया जी रुकी तो ले आगले हम कुर्सी लेके ठीक बा जाई मुखिया जी कुर्सी तो नहीं घे बाल्टी और बैठू रहो बाल्टी पर मारम साले ऐसा लात हम मुखिया बनल बड़ी बाल्टी पर बैठेला हमारा दूरा पर बाल्टी दिया ले बैठेला कुर्सी ना मुखिया सके बैठे के बाद भुजा बैठू और साला बैठे दे बताओ काहे ला बोलैले ह मुखिया जी गिर गई उठ उठ बैठो कुर्सी पे बैठो बैठू देख के बैठू हम बोला के ले सब के बताओ इस साला के दूरा पर के बाल्टी हो गाड़ के नीचे नहीं के दबाई ई पंचायती काहे ला बैठल ह? मुखिया जी हाँ पर्दा और मिल के मरले बा इले पंचायत बैठले बानी बोला लाई हम ना बोलावे जान त मार लागी बाबा के भेज दू जो करे बोला लाओ तो ए बौखो केने बड़े कथे बाबू तोरा दूरा पर पंचायत बैठल बा चलो बोलल बा पंचायत कौन बैठले बा तो पर्दार ए पतयो का भेलै बाबूजी? ए चलता पंचायत बैठले बा पर्दार आ चल बौखा के चल बौख
चल पतो चल चली चली पंचायते में हवा एक 103 के चल चल पतो तू बड़ी यार बड़े तू आगे चल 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 मेरा हट भाड़ू बाबा होने बहुत होने सब पड़े मुखिया जी बताओ जाता बात सही बा भैंसुर का छू देल हई कोरिया की देखा था ए मुखिया जी हमनी के पंचायत में काहे ले बोलैली ह हैं हई हेकरा फेर में पड़ हेकरा हई सरवा मार के हम कपार फोड़ देले रहे जब सारवा अपने में फरियावे कर लगा तो हमें लाल ना बोला मुखिया जी बतावल जाओ हम खाली पूछल इतना बात बउआ रे ई जमीन तोरा बाप के नाम होगी तोरा नाम पाऊ तू कहां पूछेगा का हो चाही भैया तब जमीन में लिखवा ले का मारी ना नहीं भी पाएगा तो पूछेगा फाड़ बोल दो रात में तो अगला पंचायत में बोलावे कर चल बउआ सा सरवा मुखिया तो भाग गई हमनी के काम हो गइल पतो ये चल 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 मार रानी के मार सोचनी है मार हेलो नमस्कार प्रणाम हम राउर भाई संतोष कुमार रउआ लोग के बीच जौनी वीडियो चलत रहलक रउआ लोग बताई कैसे लागल है आशा बा कि रउआ लोग के बढ़िया लागल हो कैसे लागल है रउआ लोग के ये वीडियो अच्छा लागल होई तो रउआ लोग लाइक सब्सक्राइब और शेयर करल ना भूलम और कमेंट में जरूर लिखम कि हर रउआ लोग के कैसा लागल है हई लोग हमार कलाकार लोग बा